टेंशन में डाल देलू, लागे न मन हो, का परेशानी बा बोला ये धन हो। अरे आवो तानी धोके फलाई, तो मवी कहती या झूला हो तू बाटे देहिया में टाइट, ए राजा गरमी के नाइट, काटो तानी पी के स्प्राइट, ए राजा गरमी के नाइट, काटो तानी पी के स्प्राइट। प्रणाम नमस्कार, हम आप सबके दीपक दिलदार। बहुत ही खुशी हो रहल बा कि दीपक दिलदार ऑफिशियल चैनल पर हम गाना गौनी स्प्राइट, जौन कि आप सबके इतना प्यार दुलार मिलल और मन खुश हो गई। एक खातिर हम सदा आभारी बनी आप सबके। तो आप सब दीपक दिलदार ऑफिशियल के ज्यादा से ज्यादा सब्सक्राइब करी, लाइक करी, कमेंट्स करी, ढेर सारा प्यार दुलार दी। अभी 81 नंबर टॉप वीडियो पे नंबर पे चल रहा बा। तो ये सब आपके योगदान बा और 3 मिलियन से ज्यादा क्रॉस 2 दिन में 2 मिलियन हुआ था। तो ये प्यार स्नेह दुलार देख के मन गदगद बा। तो आप सब ऐसे ही दीपक दिलदार के प्यार आशीर्वाद देते रही और बता देते हैं कि बहुत तैयारी कर रहल बानी। पिक्चर तो सब आ ही रहल बा, लेकिन बहुत तैयारी कर रहल बानी दीपक दिलदार ऑफिशियल खातिर गाना, हर एक कंपनी खातिर। तो आप सब गाना में भी प्यार दुलार दी। स्प्राइट अभी बहुत ही चर्चा में बात, तो रील्स बनाई।